सरमंदगीती मंसूर जो हमनशा जंहिंजे नाले खां ॾकंदड़ मना अथई उज़ा। हिन सां लश्कर ख़ज़ाने जा राकश लड़िया। हिन चयो मोला काफ़ी आहे मुंहिंजो ख़ुदा। हिन ज़माने जी खोटी रवायत बॻी। हिन चयो माण्हू माण्हू आहे यज़दान न आहे। सिर्फ़ु ख़ुदा जे अॻियां झुके सो झुके, ॿियो परतिस जे लाइक़ु बाक़ी इंसान न। हिन जे ॾींहंनि में सफ़ेद पगड़ियूं ॿधल, हले तस्बीह हा, हले तकवा बि हुआ। बुत परस्ती सां न अटकण जी जुरियत हुई, हले मनसब बि हारण जा जोधा बि हुआ। हिन जी ललकार सां लर्ज़िया बुत कदा, चंदू ख़ाननि जी चौंठ बि धुरकण लॻी। किन त सजादा पोशनि जा पटका ॾुरिया, दिलि फ़क़ीरनि जे पेरनि में धड़कण लॻी। हे मसनद नशीनो घणो ई थियो, हाणे दरगाहूं ऐं तकिया बि ख़ाली कयो। तो मलाइकनि जो मस्जूद इंसान अचे, हिन जे भेजे में न गांजा ऐं आफ़ीन भरियो। हिकिड़ो यसरब जी मिटीअ खे चुमंदड़ मलंग तख़्त तख़्ता उखेड़िया जंहिं तागूत जा। कुंभ अज़नी चयाई ऐं ज़मानो वरियो, पोइ जलवा किथे साॻिया जबरूत जा। पोइ त कारिनिर ढुंजो कटक छा वरियो, पंहिंजे वाड़नि वथाणनि ते दोड़ा लॻा। सिंध जे सूरमनि सां जेलूं भरियूं, पंहिंजे पुठनि ते कौड़ा ऐं फटका लॻा। लाड़ तुंहिंजी लुटियल सींद लुट बि रही, हो जलियो ठटो अॼु कलाची बि वई। अॼु तमाचीअ जे तड़ तां मुहाणा तड़िया, अॼु आमीअ ऐं फापीअ जी मैयत उथी। पोइ लकीअ जे चश्मनि में लाओ ॿरियो, हिकिड़े चीते जी चिंगाड़ चौफेर थी। शींहं पोड़े जूं सन में अखियूं छा खुलियूं, पोइ त ॻोठनि ऐं झंगनि में काजीर थी। मक़तल जे भितियुनि ते पढ़ी तो त पढ़ ॿी शहीदनि जे रत जी कहाणी ना। मक़तल जे भितियुनि ते पढ़ी तो त पढ़ ॿी शहीदनि जे रत जी कहाणी ना। हिकिड़ो बिलावलो जो घाणे में कटिजी वियो, हिकिड़ो सैयद आहे जंहिंजी पुॼाणी ना। ए ज़माना असांजो कबीलो कुठो, ए ज़माना असांजो कबीलो कुठो। खूने नाक जी कंहिंसां शिकायत ना। तुंहिंजी ऊची रवश जी परवाह न अथऊं, खूने आशिक में लेकिन हरारत ना। पाण चाहियूं त पंहिंजे भरे बाग सां पंहिंजी हाजत हुजे, हुक्मरानी हुजे। कंहिं बि फिरौन जी छाला पूॼा करियूं, हिकिड़ी निड़ ते ख़ुदा जी निशानी हुजे। लाड़ जे लाल जी ॻाल्हि कहिड़ी कजे, सिंध तुंहिंजूं नसीबूं सणाऊं न थियूं। दीन जे नाम ते तोखे दूतनि फुरियो, ॾेई क़ुरान ज़ामिन तोखे कंहिं त लुटो कयो। ए देस तुंहिंजे ख़तूरनि जी हुबकारुनि में ख़ुशि ख़तेरा वसनि। जोगी रमता भला, सिर भितियुनि सां आणी पिया सदाऊं ॾियूं। हाणे त जागो मिठा, सिंध लुटिजे पई।